क्यों मारी तन्ने वा? अरे बोल बे। मैं तो सिर्फ उस गैल टाइम पास करूँ था, अर वा मेरी लुगाई बणना चाहवै थी और मन्ने शादी खातर मजबूर करै थी। अर मजबूर करणिये बंदे मन्ने जमा भी पसंद कोनी। ज्यांतै मार दी वा मन्ने। नू बता, वा दूसरी क्यों मारी थी? तन्ने बेरा भी सै, रवीना मेरी घरआली थी। अरे उसका के दोष था? रवीना तेरी घरआली थी? हाँ, मेरी धर्मपत्नी थी वा। तेरी धर्मपत्नी? तेरी धर्मपत्नी तो तेरे होंदे आस्ती मेरे साथी गू खाया करती। माँ। हाँ बेटा। मैं कॉलेज जाऊंगी। अच्छी बात है बेटा, जा। और मेरी बात सुन, अगर सांझ ने लेट होंदी हो ना बेटा, फोन कर दिया कर। और मैं तन्ने कहूँ, टाइम पे आया कर घर ने तू। माँ, तू टेंशन मत ना लेवे, तेरी छोरी हूँ मैं, अर तेरे संस्कार हैं मेरे भीतर। कुछ गलत तो होण तै रह्या, अर मैं टाइम पे आया करूँ। बेटा, पहले तू आड़े बैठ आराम तै। तन्ने इस बात का बेरा है ना, तेरे बाबू के जाणे के बाद में तू ही मेरा सहारा है और तेरे ते सारी उम्मीद है। इस गाम राम में मन्ने नीची ना दिखा दी बेटा कदे। माँ, तू चिंता मत करे, मेरे याद है मेरे बाबू की गाम में के इज्जत थी, अर तेरी न्याड़ नीची कदे ना होण दूं। ये मेरा बस एक ही पर्पस है, पढ़ लिख के ने नौकरी ला के अपणे पैरां पर खड़ा होणा है। अच्छी बात है बेटी, मैं भगवान तै दुआ करूंगी कि तू जिस काम में भी हाथ गेरे ना, उसमें कामयाबी मिले तन्ने। माँ, तेरा आशीर्वाद मेरी गेला रह्या और ऊपर आला अपणी गेला रह्या, फिर किसकी जरूरत है? अच्छा, घणी बातां में ना फंसावे, न्यू बता, तन्ने रोटी खा ली के ना? रोटी खा ली मैंने। देख ले, काल भी मन्ने नुए मिली थी रोटी। खा ली मैंने रोटी, ये मैं जाके कैंटीन में खा लूंगी कुछ माँ। बाहर की चीज ज्यादा मत खाया कर, सेध जेंगी, फिर बीमार पड़ेगी। कदे कदे तो खाणी चाहिए, सारे दोस्त मिलके खावें, फिर मेरा भी जी कर जाए थोड़ी सी खाण में। एक आधी बार की अलग बात सै। हाँ। ना, टिफिन तो पैक करे दूं मैं। हाँ। और तू आड़े ही छोड़ जावै सै। ना, घाल लिया आज मैंने टिफिन बैग में। अच्छी बात है। ठीक सै, तो लेट होण लाग रही है ना? हाँ। जा ते फिर। जाऊंगी माँ, फिर मेरी बस लिकड़ जाएगी। और अगर लेट होवे ना, फोन कर दिए मेरे धोरै, फिर याद दुआऊं मैं तन्ने। फिर तू अड्डे पे लेण आ जाइए मन्ने, ठीक सै? ठीक सै बेटी, आ जाऊंगी। कितनी देर में आया है तू? तन्ने शर्म नहीं है ना, मैं कितना वेट करे जाऊं? तो वेट तो करे होगा, घर में काम भी थे यार। तन्ने सारे काम रहे हैं। एक बात बता, मन्ने वैलेंटाइंस डे पे के गिफ्ट देगा? सरप्राइज। सरप्राइज के? टाइम आने पे बताऊंगा। वो गिफ्ट भी होगा कोई यार। तो फिर पहले ही बता दे, फिर सरप्राइज किस चीज का? वैलेंटाइंस डे के 4 दिन रह रहे हैं, दो नहीं। अच्छा बाबा, ठीक है, बता तन्ने के चाहिए? मन्ने? यार, वैसे कोई स्पेशल डिमांड तो है नहीं, जो तू देगा वही दे दूंगी। जान दे दूं? पागल है के? इबे तो ब्याह करना है हमने, या ना करे? बावली हो रही है के? इबे ब्याह की के जरूरत सै? 6 महीने तो है मिली, एक बार एक दूसरा ने समझांगे पहले, फिर कर लेंगे ब्याह। इबे के तावळ है? रोहित, जब हम एक दूसरे ने प्यार करण लाग रहे और 6 महीने थोड़ा टाइम थोड़ी होवे है, कमिटमेंट तो दे सके हैं कि हम ब्याह करेंगे। देख काजल, इन सारी बातां छोड़, आपां 6 महीने मिल लिए। आपां इन 6 महीना में ना तो कदे अकेले बैठ के बात करी, ना कदे इकट्ठे मिले, तो फिर? करण लाग रहे बात, मिलण लाग रहे और अकेले। देख, इस पार्क में कोई नहीं है, हम अकेले हैं, बैठ जा, बैठ के बात कर लेंगे। अरे, मेरा कहण का वो मतलब कोनी। तो के मतलब है तेरे कहण का? अरे, मैं नू कहना चाहूँ, इसी जगह जड़े कोई आता जाता ना हो, सिर्फ तू और मैं हो, बंद कमरा हो और आपां प्यार की मस्ती में झूम रहे हो, तू समझती तो कोनी पागल। रोहित, किसी बात करण लाग रहा है तू? चल, मूवी देखण चलेंगे। अरे यार काजल, तै भी कसूती गोलीबाज है। 6 महीना में लोग बेरा कोनी कित कित जा आवें, बैंकॉक, दुबई, चेन्नई, तै एक होटल ती कोन जा सके मेरे साथ। हो रहा है तेरा होटल, चल मूवी देख के आवेंगे। के बात, आज तो जल्दी तैयार हो लिया, कड़े जाओगा? तू क्यों टेंशन ले रहा है? जब मन्ने तेरे तै कही है ना कि मैं हूँ, कोई ना, भेज दूंगी मैं रुपये, ना टेंशन ले। फिर करूँ मैं। रोटी खा ली माँ? मन्ने तो रोटी खा ली बेटी, फिर तू न्यू बता दे, तू के चाहवै है? मतलब, के कहना चाहो माँ थम? जिसी शरीफ तू दिखै सै ना, उसी सै कोनी। अर तन्ने भी बेरा सै इस बात का। अर मेरी बात सुन, तेरा धणी है ना पुलिस में सै, इस गाम राम के शर्म कर ले किमे। के कहण लाग रही है माँ? सही कहूँ हूँ। तो किमे होया भी होगा जो इतनी फालतू बोल रही है? अच्छा, एक तो आवाज नीची कर ले और ऊंचा बोलण तै ना गलती छुप्या ना करे। मैं चुप सिर्फ न्यू सूं कि तू इस घर की इज्जत सै, मेरे छोरे कै ब्याही आ री सै, अर जै मन्नै छोरा ताईं बता दी, तो तन्नै इस गेट तै बाहर मारैगा फेंक के नै। तेरी भलाई इस्से में सै, जो कांड रचण लाग रही सै ना, उन्नै आड़ै ही बंद कर दे बस। माँ, जिसा तू सोच रही नी सै, किम्मे कोनी। और रही बात फोन की, तो तन्नै दाम बेरा है, इब फ्रेंड भी है बहुत सारी, उनके फोन आ जाए, ना करूँ तो वे नाराज हो जाए, कदे भाभी कर ले, कदे माँ कर ले है, फोन तो जद चाले जाए मेरे। अच्छा। और बेशक तू मेरा फोन चेक कर ले, ले। मन्नै क्यां का बेरा हो, तो फेर रोला ए कोनी किमे। अर मैं बूढ़ी जरूर हो रही हूँ, फेर इस दुनिया का सारा ज्ञान सै मन्नै। अर ये बाल है ना, धूप में सफेद ना हो रे, इस दुनियादारी का सारा ज्ञान सै मन्नै। अर तेरे बरगी पागल बणावै है ना, मैं बणूं कोनी न्यू। ठीक है माँ, इब तो मैं चाहे किम्मे कह लूं, तन्नै हमेशा मैं ही गलत लागे जाऊं सूं। फेर गलत सै जिद्दे लागे सै, इब ताईं किम्मे ना कहा करती, इसका मतलब तू सही चाल थी। भाई, वो मैं न्यू कहूं थी, कॉलेज में ना पेरेंट्स मीटिंग है। बाबू। पेरेंट्स मीटिंग है तो फेर के हो गया? मन्नै टाइम कोनी, बाबू नै कह दूंगा, आ जाएगा। हाँ, देख लियो कौन सा आवैगा, नुले फैमिली में कोई ले आइयो। हाँ तो ठीक सै, बाबू जा आओगे के तम? बाबू। के हो? मतलब के टाइम सै, खेत में नहीं जांगा के? बाबू नै क्यों कहा, आपां दोनों चाले आवांगे, के टाइम नै बता, काट लिए। मन्नै ड्यूटी जाणा है, तन्नै बेरा है फेर। ओहो, आधा घंटा की बात होवै है। कोई ना, कर लेंगे, जा आवांगे। और बेटा, कॉलेज में जाणा, अपणे ध्यान तै जाया कर, ध्यान तै आया कर, जमाना सै खराब है। कोई इसा काम मतना करिए कि भाई हमनै नाड़ झुकाणी पड़ै। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? मन्नै मेरी भाण पे पूरा विश्वास है, अर पूरा कॉलेज नै न्यू बेरा है कि या विक्की की भाण है। जै किमे बात होगी ना, खिंडा दूंगा सब क्यां नै। बेटा, वा बात तो ठीक सै। वो न्यू कहा करै ना, अपणी खुद की लाशी नै कोई खाटी नहीं बताया करै। बाकी यो जमाना सै ना, यो जमाना इतना खराब आ रहा है, आदमी चाहे कितना ए बच के चाल ल्यो, फेर भी उस पर कीचड़ के छींटे पड़े जा हैं। जिद कहूँ बेटा, संभल के जाया करो, जमाने का कोई कोनी बेरा, कोन के हो जाए। भाई, बाबू नै समझा ना, इतनी टेंशन क्यों लिया करै? कोई बात कोनी, बड़े बूढ़े टेंशन लिया ए करै। अर वा ए बात सै, देख, म्हारे घर में और तो कोई सै कोनी, एक तू है लाडो कुड्डो। आपां तेरी टेंशन नहीं लेवांगे तो किसकी लेवांगे, कोनी बाबू? भाई, पहले स्कूल में थी, फिर फर्स्ट ईयर, फिर second year, third year, last year आ रहा है। किमे बात होणी हो तो पहले नहीं हो जाए? तम डरो मत ना, ठीक सै लास्ट तै ना, मैं तेरै नासा मारूंगा बांदरी सी। और किते पहुंच रही है यार, हम दुनिया की बात करां बेटा, दुनिया बहुत खराब है आजकल। दुनिया तै बच के लिकड़ना पड़ै, जिस तरह बेरा के है। गाड़ी चलाया करै ड्राइवर, मैं गाड़ी चलाऊं हूँ, मैं तो सेफ चलाऊं, लेकिन स्यामी आला का थोड़ी बेरा किस तरह चलावै है। तो भाई, आप न्यू कहो, दुनिया को, दुनिया में आपां भी हां, दुनिया तै न्यारे थोड़ी ना हां आपां। चल, सही में। ठीक सै। फाइनल ईयर में हो जरूर गई, पर देख अमल केजी आले, जा भीतर, पढ़ ले जाके। ठीक सै भाई, पढ़ जाके। और बाकी जाण की कहती, उठ चले जी तू। ठीक सै, मैं भी खेत कान्या जा के आऊंगा। जाणा तो पड़ेगा बाबू, ये कॉलेज का काम इसा होगा, माँ बाप नहीं पहुंचे तो सोचें केयर कोनी करदे बालकां की। हाँ, दूसरे का भी हाथ पड़े फिर, दूसरे भी न्यू बाट देखे जा अगले भाई, कोई आंदा है कोनी, इनका अच्छा है ना कोई। कोई ना, जब उन्नै दिखा ना विक्की आ गया, न्यू भी किमे कोनी कह कोई भी। हाँ, हो जाइए एक बार। माँ, माँ, चाय पी लो। चाय तो पी लूंगी, फेर न्यू बता, मैं तो नाटी थी ना, उसके बाद भी तू बाहर चली गई। तेरी हरकतां तै कद बाज आओगी तू, न्यू बता दे मन्नै। माँ, मैं मानूं मेरे तै गलती हुई है, इसका मतलब यो थोड़ी ना कि तू मेरे तै बार बार कहोगी। एक बार पूछ तो ले मैं कित गई थी, और आगे तन्नै कहण का मौका ना मिले। रहण दे मौका आली, हांडी जा न्यूए धक्के खांदी। माँ, किसी बात करे है, सिलाई आली कै गई थी मैं, सूट गेर राखे, एक महीना हो गया, दिए कोनी है। और ना यकीन है ना, तो बेशक अगली तै फोन करके बूझ ले, ना घर भी दूर कोनी, बेशक जा आ। रहण दे, मन्नै कोनी इतना फालतू का टाइम, कटक कटक हांडी जा तेरे की ढाल। माँ, ठीक है, जब तन्नै इतनी दिक्कत है ना, तो आगे तै मैं घर तै बाहर पैर कोनी टेकूंगी। और रही बात फोन की, फोन पे किसे तै बात कोनी करूंगी, सारे रिश्तेदारां के नंबर ब्लैक लिस्ट में डाल दूंगी मैं। मैं तन्नै रिश्तेदारां तै बात करण तै मना कोनी करदी, ठीक सै, रिश्तेदारी भी चाहिए सारी उम्र। फेर बात करणी हो तो मेरे आगे भी कर सकै है, अर जब तू कहवै सै तो ठीक सै, ले देख लूंगी। मेरी आंखां के आगे ही सै, लक्षण तो आपे बता दे आदमी के। माँ, होगी गलती, कर दे माफ इब। ठीक सै, जब तू सुथरी ढाल रहोगी ना, तो मन्नै तू भुंडी कोनी लागै। ठीक है माँ, इब तू चा की चुस्की ले, और तन्ने हर एक चुस्की में अपने जिंदगी के हर एक पल याद आवेंगे। इसी चा आज तक तेरे तै किसे ने प्याई ही कोनी होगी, जिसी रवीना ने बनाई है। ठीक सै ले बेटी, चा तो पी लूंगी। अर खुशी होई मन्ने कि तू मेरी बात ने मान गई। तो पी ले चा। तो पी लूंगी। मेरे आगे ही पी। ये ले। चा तो स्वाद बना राखी सै, के गेर के ल्याई आज न्यारा ए? शुगर फ्री वाली गोली। अच्छा, चलो, मैं तो न्यू ए चाहूँ थी, घर की इज्जत बची रह जा, सुधर जाएगी तो फायदा में सै बेटा, ना ढूंढ उजड़ जाएगा खामखा ना। अरे हाँ, कोई ना, टेंशन मत ले, मैं आ जाऊंगी कल मिलण। मैं भाई ने कह दूंगी एक्स्ट्रा क्लास है। अरे पढ़ाई का मामला में कती रिस्क कोनी ले। हाँ, होगी। हाँ भाभी। इब न्यू बता, किस तै बात कर थी? हाँ, किसे तै ना भाभी। देख मनीषा, तन्ने अपना परिवार का बेरा किसा है। मेरे है ना, माँ है कोनी। माँ होंदी तो तू किस तै बात करे है, किस तै ना करे है, मेरा इंटरफेयर करना कोनी बने था, है ना? इब लोग न्यू कह देंगे, माँ थी कोनी, भाभी ने ध्यान कोनी दिया। भाभी, पर जिसा आप सोचो ना, उसा कुछ कोनी। मेरे तै झूठ ना बोले। मेरी सहेली का फोन था। हाँ, हाँ बेटा, कॉलेज में हम भी गए हाँ, हमने भी बेरा है और देखे हैं ये दिन। ठीक है, मन्ने ना चरावे। भाभी, आज तक इसा कुछ होया है के मैं आप तै किमे छुपा सकूं? इतनी तो छुपाने की जरूरत कोनी थी, पर इब नया नया जमाने में पैर धरया है। अर मन्ने लागे है, छुपाण तो लाग रही है, क्योंकि टाइम ए वो इब आया है। भाभी, तुम किसी बात करो, जाओ, मैं ना किमे खाण का बनाऊं। खाण की जरूरत कोनी, मन्ने बेरा है, आजकल लेट आवे है, है ना? और तेरी स्कूल की कुछ फ्रेंड बतावैं थी, मैं मिल के आई हूँ, न्यू ना सोचिए मन्ने बेरा कोनी। कौन है वो छोरा? कौन छोरा भाभी? हाँ, हाँ, या आवाज लड़खड़ावे है, संभल जा। इब होई ना है, पढ़ाई के ऊपर ध्यान दे ले, इसा ना हो कि घर ने बैठानी पड़ जा और जल्दी ब्याहनी पड़ जा, ठीक है? ठीक है भाभी। हाँ, और तेरे भाई का बेरा है, जब बेरा पाट गया ना, तो फिर मैं भी कुछ नहीं कर पाऊंगी उस आगे। ठीक है भाभी। प्यार तै समझाऊं हूँ, पूरा ही समझ जाइए। ले फोन दे दे। और सिर्फ पढ़ाई के ऊपर फोकस। ठीक है भाभी। बच गई मनीषा आज तो। जब भाभी की जगह भाई होवै तो मेरा तो क्रियाकर्म ए कर देता। बहुत संभल का पैर धरना पड़ेगा। चल माँ, बढ़िया हॉस्पिटल में और बढ़िया डॉक्टर के दिखा के ल्याऊंगा आपने। बेटा, तन्ने तो ड्यूटी पर जाना था। माँ, तेरे तै बढ़ के ड्यूटी कोनी मेरी। अच्छा, के कहना चाहो हो? मन्ने माँ की चिंता है कोनी, मन्ने माँ बढ़िया डॉक्टर के दिखा रखी सै, धीरे धीरे आराम होगा। फिर के कहवे है डॉक्टर? ये गोली दवाई असर तो ना कर रही, दिन भर दिन भर कमजोर होती जा रही है। तो जी, माँ का निकाणा थपक रहा है। जब तो माँ मानी कोनी, ठंडा सीला खाए गई। और बेशक माँ तै पूछ लो आप, मैं सेवा करण में कसर कोनी छोड़ रही। वो तो मन्ने बेरा है, पर माँ, परहेज जरूरी है, परहेज कर लिया कर। के करूँ बेटा, दवाई खा खा के जमा भीतर भर गया। अर रही बात सेवा की, दिन रात मेरे पर ही जा बेचारी। अर मेरी बात सुनो, जे आपां बार बार डॉक्टर बदलांगे ने, तो माँ ठीक होण की बजाय दुगनी बीमार हो जाएगी। बेटा, रवीना ठीक कहवै सै, तू अपनी ड्यूटी पर ध्यान दे, अर दवाई तो लेणे लाग रही, तू अपनी ड्यूटी संभाल ले, रवीना रही देखभाल खातर। माँ, दो चार दिन और रुक जाता मैं। ना बेटा, के सहारा दो चार दिन रुकण का, न्यू बता। दवाई देणा, सेवा करणी, वा तो सै ए बहू। और आप 3 दिन की कह के आए थे, एक हफ्ता हो गया आपने। ठीक है, घणी छुट्टी भी ठीक कोनी बेटा। तो ठीक सै तो माँ, देख, कोई दिक्कत परेशानी हो ना, मन्ने बता दियो। बता देंगे आप। हाथों हाथ आ जाऊंगा। सारी बात बता दूंगी, ना टेंशन लो आप, मैं रही रे। जा ड्यूटी पे बेटा, संभाल ले। माँ, कपड़े घाल दे। ना बेटा, घाल दे लत्ते कपड़े। और वो गाजर पाक सै, वो भी घाल दिए। ठीक सै, ध्यान राखिए, हैं? हाँ, और तू भी ध्यान राखिए। और मन्ने एक बात करनी थी तेरे तै। हाँ, बता, के बात करनी है? मैं नू कहूँ थी, मेरी भाभी ने ना मेरे पर शक हो गया है, तो अपन मिलना जुलना, बात करनी, सब किमे कम करना पड़ेगा। इस चीज का तो मैं सॉल्यूशन काढ दूंगा, लेकिन एक चीज याद राखिए, 14 तारीख आवे है। नहीं, बात तो ठीक सै, मेरा तो बस यो डर है, मेरी भाभी बस मेरे भाई ने ना बता दे। जब मेरे भाई ने बेरा पाट गया ना, तो अपना दोनों म्ह तै कोई ना बचेगा। अरे छोड़ ने यार, भड़के, मौज लेण का टेम है, ये दो चार दिन आवें हैं, पूरे करांगे। या तो ठीक है, पर तू समझता कोनी। सारी बातां छोड़, 14 तारीख पाछे देखां के करना के नहीं करना। 14 तारीख की वेट करो, ठीक सै? और मैं चालूं। ठीक है। ठीक है। बाबू। बाबू तो ठीक सै, फोन कै लाग्या रह है। क्या हो गया? वो नू कहूँ था भाई, आज मनीषा ने छोड़ने एक छोरा आया था। छोरा आ रहा था? हाँ। कौन था? मन्ने के बेरा कौन था, मैं जाणू हाँ, तो मैं इतना पहुंचा, इतना वो लिकड़ गया। भाई, सिले दिमाग ते, अर मनीता ते कह दिए, नू कह एक बार बेरा पाड़ कौन सा वो छोरा, अपना तै के बेरा, डरती बतावे ना गी, उस ते सारी बता देगी। बाबू, बतावे क्यों कोनी गी? अगर इसी ये बात है तो बूझूंगा ना तो उसते भी। भाई, छो छो में के बेरा के हो जाया करे, कोई सा कदम मतना ठाइए अक तड़के बात बाहर पड़ जाए। बात बाहर पड़न की बात कोनी बाबू, इज्जत की भी बात सै। आज छोरा गैल आई है, कल के बेरा किसके गैल आवैगी। हाँ, तो जिद्दे कहूँ थोड़ा आराम ते, समझ गया? नू कोनी दिखता कि बाबू की इज्जत सै, और समझा के भेजी थी उस दिन भी। हर बार समझावां बालकां की ढाल बिठा बिठा के, फिर भी ये लखण। हाँ, तो और मैं उस दिन क्यों समझाऊं था, गेड़े गले नू ये समझाऊं को। फिर के करां, इन बालकां के समझ में थोड़ा आवे सै। कोई बात कोनी, ठीक सै हो रहा है। एक बार उन्हें कह दूंगा मैं, वो ढंग तै पूछ लेगी आराम तै। जा किमे बताओ ठीक सै, नहीं देख के छोरा, गेड़े दो इसका। हाँ, वो है, मैं कर रहा हूँ। मैं तो पढ़ लेगी, अपना पढ़ लेगी, तू उठवा के ले पढ़ाऊंगे, पढ़ लेगी ना। मखा बालक सै, ले भाई, पढ़ लिख के बढ़िया नौकरी लगावांगे और फिर प्रथा करांगे, पर नहीं, कोनी इनके लखण है पढ़न के। अच्छा, देख लिए, पूछ लिए। ये तो शुक्र सै तमने देखी है, के गाम राम का आदमी ने देखी होगी जबर है। और जी मन्ने देखी है तो घर का आगे छोड़ गया है, तो औरां ने भी देखी होगी। घर का आगे छोड़ के गया? हाँ, कति अपना घेर रहा है बराबर में उरे। तो नाक कटवाने के काम कर दिए जम्मा। सुना है के? और मेरा पानी घाल लिए, न्हा लूंगा। ए कड़ै गई रवीना? रवीना, ए मेरा जी दुखी पावै सै। अच्छा, मैं नू पूछूं तेरे तै। हाँ भाभी। वो तेरा भाई रिश्ता की बात करे था। अच्छा। नू कहता है, मनीषा का ब्याह तो करना ही पड़ेगा। तो भाभी, इबे थोड़ी ना जरूरी है। तो कॉलेज पूरा होया पाछा तो फिर तो ब्याहनी तो सही, तो रिश्ता करके छोड़ देंगे। तो फिर एक बात और कहो था। हाँ। वो नू कह था कि भाई आजकल के बालकां का तो भाई कोई ना कोई तो फ्रेंड हो ही जा है, कोई ऐसा क्लोज हो जिससे वह ब्याह करना चाहती हो। क्यों, ये बता देगी तो देख ठीक रहेगी। पाछे फिर तू नू ना कहिए भाई मेरे तै बूझी कोनी या मेरी पसंद तै कोनी करया। देख ले भी तो। सच्ची भाभी, भाई नू कह था? हाँ, इब एक लाडो कोडो भाण सै, लंगार तो म्हारा हांडदी ना, और तेरे बारे में नहीं सोचेगा तो किसके बारे में सोचेगा वो? या तो है भाभी। तो मैं नू कहूँ थी, एक छोरा है, मैं उससे बात करया करूँ, और मेरे कॉलेज में है वो। अच्छा, अच्छा। हाँ। तो फोटो दिखा दे। फोटो? हाँ। अच्छा, यो छोरा है? हाँ भाभी, यो है। किसा लागे? छोरा तो सुथरा है। फिर परिवार में कौन कौन है इसके? भाभी, इसके परिवार में बस एक यो है। एक्सीडेंट हो गया था, तो बाकी सारे मर गए। भाभी, इसका परिवार कोनी, एक एक्सीडेंट हुआ था, उसमें इसका पूरा परिवार मर गया, बस एक यो बचा था। बहुत बुरी बनी इसके गैल तो, पर कोई ना, कह्या करै ना, मालिक जड़ै राखै, उड़ै रहना पड़ै है। ठीक सै, तू एक काम करिए, यो फोटो मन्ने व्हाट्सएप कर दिए, ठीक है? ठीक है भाभी। मैं तेरे भाई ने दिखा दूंगी। ठीक है भाभी। अरे मैं 2-3 घंटे खातर एक बार बाहर ने जाके आऊँ हूँ, ठीक है? इबे भेज दिए। इबे भेज दूँ? हाँ। ठीक। मैं आ जाऊंगी थोड़ी देर में, है? ठीक है भाभी। ठीक है। ले, मेरे किमे करे बिना ये सारा काम बनन लाग रहा आगे तक। ले, फाइनली मेरे सपने पूरा हो जाएगा। उसको तो फोन करूँ, बता दूँ उसने कि मेरे घर के शादी तय की बात करन लाग रहे और मान भी गई भाभी तो। भाभी मान गई तो भाई ना आप मना देगी, और भाई मान गया तो बाबू मानना मानना है। जब माँ की इतनी तबीयत खराब थी तो मेरे तो एक फोन करने जोगी ना हुई। स्याणा, माँ ठीक थी जमा, जा मन्ने दलिया बनाया, माँ ने खाया, और इब तो माँ हांडा डोल्या भी करया करती, बताया तो करती मैं आप तै। तो एकदम इसा के हो गया? बेरा कोनी, डॉक्टर बुलाया था, वो तो न्यू बोल्या कि हार्ट फेल होया है। संभाल अपने आप ने। जै मन्ने न्यू बेरा होता यो सब हो जाएगा, तो मैं ड्यूटी ना जाता। माँ, मन्ने माफ कर दिए, मैं तेरा बेटा होने का फर्ज ना निभा पाया। आप अपना आप ने दोष क्यों दे रहे हो? आपने के न्यू बेरा था कि माँ के साथ न्यू हो जाएगा? सब कुछ ठीक था, एकदम सब कुछ बिखर गया, मेरा सारा परिवार। स्याणा, इब के कर सकां आपां? अपने के हाथ में है या चीज? ना तो जन्म लेना और ना मौत, ये तो सब कुछ भगवान का हाथ में है। चुप हो जाओ। मेरा पेटा भर जाता जे एक बार माँ ने मैं हॉस्पिटल में दिखा लेता तो। बेरा कोनी माँ मन्ने माफ कर पावेगी कि नहीं। सुनो। हाँ। मनीषा तै बात करी थी मन्ने। के कही उसने फिर? है एक टिंगर, और छोरा का मैं बेरा पाड़ के आई हूँ। कौन है? मैं हिंदी में समझा आऊंगा जाके, बता दे मन्ने। हिंदी में कोनी समझाना, वो तो दूसरे वाले समझाना पड़ेगा। मतलब? मतलब के, वा प्रियंका है ना, वा बतावै थी। प्रियंका राकेश वाली बहू? हाँ। है। वो टिंगर नया नया आया है आड़े शहर में। है। और ऊपर तो उसके कई पुलिस केस है उसके ऊपर, और पुलिस ढूंढती भी हांडै है, और वो रोज फरार होया हांडै है। इब आप ही तो, जब उसका मारा कुटांगे, किते इसी लाग जाएगी, मर जाएगा, तो तू जेल में जाएगा। तो देख, कानून के हिसाब तै काम लेना पड़ेगा। मैं तन्ने कहूँ, नया इंस्पेक्टर आ रहा है अपना थाना में, उड़ै चले जाओ और जाके उसके रिपोर्ट कटवा आओ। और मनीषा ने कह देंगे, बुला चुपला के कह दे, उसने बुला ले तू, हम मिलना चाहवां हां। पहले तो मैं छोरा ढंग तै पता करूंगा कौन सै, ठीक सै? पहले तो मैं छोरा ढंग तै पता करूंगा कि सै कौन, के सांग सै उसका। तू कह मनीषा ने, बुला लेगी उसने, और थाना में मैं अपना आप बुला लूंगा पुलिस आला ने। आड़ै कोनी, उसने बाहरे बुलावांगे। तू करिया तैयारी कर तू। ठीक है, सीधा थाना ही में पहुंची और। ठीक। जनाब, ज्यादा कुछ तो बेरा पाट्या कोनी, बाकी इतना बेरा पाट्या है कि उसने है ना धंधा बना राख्या है, छोरियां ती फंसाना, उनके रपिये ऐंठने और उनती मतलब मार पीटना, ये काम करे है सारे वो। और सब तै बड़ी बात बेरा के है, चार पांच छोरियां का तो मर्डर कर राख्या उसने। और एक बात और, उनमें का एक तो पुलिस आला था, इब न्यू तो बेरा कोनी मन्ने झूठ है कि सच है, बाकी ये बात है ना 80 से 90% सच लागे मन्ने। अच्छा। हाँ, और सब तै बड़ी बात जनाब, जो छोरी मारी है ना, उनमें के एक आदमी पुलिस में भी है। पुलिस वाला की वाइफ थी? हाँ। फोटो है तेरे पास? हाँ, फोटो है जनाब। दिखा। यो? हाँ जनाब, यो है, यो छोरा। इसकी तो मन्ने 6 महीना तै तलाश है, और वो बदनसीब पुलिस आला मैं हूँ। जनाब, चलो फिर, वो बुला राख्या आज। कड़ै बुला राख्या है? उसका चंगुल में है ना, ये मेरी भाण भी आ गई थी, पर हमने ऐसा काम कर राख्या है, इब चोर भी पकड़ा जाएगा और कुछ हो भी कोनी। चलो, तू लेट ना करे, चल। एक घंटा हो लिया तन्ने इस जगह पे बुलाण ने, या जगह पाई तन्ने? अरे वो रहा घर, बस इब चलांगे। फिर घर ने चाल पड़ती सीधी। हाँ चलो। हाँ, घर ने लेके भी चलांगे। भाभी है। हाँ, राम राम। मेरी बात तो मामा जी को भाभी। के है हो? के है? भाभी छोड़ इसने। रुक ना, नीचा। इसका सारा पता कर लिया, यो खूनी है। इन्नै नू नी बेरा कितनी छोरियां की जिंदगी खराब कर राखी है। पुलिस आंदी होगी तेरा स्वागत खातर। भाभी। तेरा तो वो हाल करवाऊंगी मैं, नू कहूँ। भाभी, थोड़ा होके। ये काल काड़ा पुलिस मन्ने पकड़ेगा। इन्नै नू कोनी बेरो, बाप बाप हो है अर बेटा बेटा। कदे कदे बाप दादा ही बन जाया करे। तू के सोचा था, हैं? तू के सोचा था? तन्ने के लगे था कानून के हाथ तै बच जागा तू? जल्दी सी इस भूंडी शकल तै नू बक दे कि वे तन्ने क्यों मारी थी। बोल! जो तन्ने मारी थी ना, उसमें एक मेरी घरआली भी थी। किसाक महसूस करण लाग रहा है? खातिरदारी में कोई कमी हो तो बता दे। गलती होगी साहब, बहुत बड़ी गलती होगी मेरे ते। एक मौका दे दो बस सुधरण का, आगे तै कोन करूँ इसी गलती। पर नू बता, उस बेचारी की के गलती थी, हैं? पर के गुनाह था उसका? उसका तो बेचारी का बाप भी ना था, अकेली अपना घर चलाया करती। उसका घर उजाड़न में तन्ने के मिल्या रै? अर तन्ने शर्म कोनी आई के? साहब, मैं प्यार करया करता उसते। फिर प्यार करे था तो उसकी जान लेगा, हैं? जान लेगा के तू? क्यों मारी तन्ने वा? अरे बोल इबे। मैं तो सिर्फ उस गैल टाइम पास करूं था, अर वा मेरी लुगाई बनना चाह थी, और मन्ने शादी खातर मजबूर करे थी। अर मजबूर करणिये बंदे मन्ने जमा भी पसंद कोनी। ज्यां तै मार दी वा मन्ने। हेलो, तन्ने बोलूं? काजल, फोन क्यों ना उठा मेरा? है तू फोन ठाण लायक? है के? के कर दिया मन्ने? के ना करया तन्ने? तू नू कहता मैं तेरे ते प्यार करूं हूँ, मैं सिर्फ तेरे ते प्यार करूं, तेरे ते बात करूं हूँ। हाँ यार काजल, तेरे ते तो बात करूं मैं, तेरे अलावा मेरी जिंदगी में है कौन? रोहित, जिस चीज का मन्ने डर था ना, तन्ने वो ही कर दिया। यार, के कर दिया मन्ने? मेरे समझ में कोनी आण लाग री, तू के कहना चाह है? दे दिया ना मेरे ते धोखा, कर दिया ना चीट। कही थी ना, बस धोखा मत दिए मेरे ते। के कमी छोड़ दी थी रे मन्ने? कर के दिया मन्ने? बाबू कौन है? वा तो मेरी एक दोस्त है। दोस्त है वा तेरी? तेरे फोन का व्हाट्सएप मैंने हैक कर लिया था उस्से दिन, जिस दिन तन्ने मेरे ते होटल में जाण की कही, उस्से दिन सोच ली थी मैंने कि कुछ ना कुछ दाल में काला है। और तेरा व्हाट्सएप हैक करने के बाद मन्ने बेरा लग गया, दाल में काला नहीं, उरे तो दाल ए काली है। तेरे जैसे छोरे ना आवे यो है, और मन्ने तो खुद पे रोना आ रहा है। मन्ने तेरे ते प्यार करा, तेरे पे विश्वास करा, जिसने सिर्फ छोरियां का यूज करना आया है, उनके पीसे फांसने आए हैं। यार काजल, तेरे कोई गलतफहमी हुई है, मैं इसा छोरा कोनी। शर्म कर ले, तू बोलण के लाग रहा है। पर इब है ना, इब तन्ने गलत ट्रेन की टिकट कटवा ली, इब तन्ने मैं बताऊंगी छोरियां गेला खेलण का के नतीजा होया करे। अर तन्ने के लाग्या, तू नुए छोरियां के इमोशंस गेला खेले जागा, नुए उनकी जिंदगी बर्बाद करे जागा? ना रोहित, मैं उसी छोरी कोनी। देख काजल, मैं तेरे ते प्यार करया करदा, तेरे ते करूँ हूँ अर तेरे ते करदा रहूंगा। हाँ मानू हूँ, तन्ने मेरी सच्चाई का बेरा पाट गया, लेकिन तू भी तो मेरे ते प्यार करया करदी। अर वो नू कह्या करें, अगर पहली ने दूसरे का बेरा पाट जा तो उसती खत्म कर दे। नू बता, वा दूसरी क्यों मारी थी? तन्ने बेरा भी सै, रवीना मेरी घरआली थी। अरे उसका के दोष था? रवीना तेरी घरआली थी? हाँ, मेरी धर्मपत्नी थी वा। तेरी धर्मपत्नी? तेरी धर्मपत्नी तो तेरे होंदे मेरे साथी को खाया करती। रोहित। हाँ। एक बात बोलूं, जब तै तू मेरी जिंदगी में आया है ना, जो मेरी जिंदगी में अकेलापन था ना, वो तन्ने सारा दूर कर दिया। अच्छा, तो फिर तू चिंता क्यों ले है? मैं रहा यार। यार, टेंशन तो रहवै ही है। ये तू खुद ही देख, मेरे धोरै किसी चीज की कमी कोनी। माँ बाप की जगह माँ बाप हैं, भाण भाई हैं और लोग भी हैं भगवान की दया तै। एक तो है ना, इस लोग का जिक्र मेरे आगे ना करया कर। मेरे धोरै बात करे है तो मेरी बात चालण दे, ठीक सै? जिक्रा भी ना करूं के? के है वो? कदर है उसने तेरी? या ही तो कमी है। उसने आपकी नौकरी नौकरी दिखा है, वो कदे आपकी लुगाई तै प्यार कोन कर सके। तो इसी नौकरी का भी के, जो घर ही कोन संभाल सकता। मन्ने नू बता, क्या पुलिसिया वो? इसे इसे पुलिसिया ने हफ्ता आले दिन खरीदता रहूं। अरे मेरी बात सुन, ये जो सारे पुलिसिया ने एक जिसे हुए हैं, उनने बाहर ने मुंह मारण की आदत हो है। बता, इसी सुथरी लुगाई होया पाछे के जरूरत थी बाहर ने मुंह मारण की? भगवान कसम, मेरे इसी लुगाई हो ने तो मैं कित्ते कोन जा। अरे ये तो मेरे भले कर्म मान जो तू मन्ने मिली, किसे कन देखूं भी कोनी। चांद सा मुंह है तेरा। किस्मत तो मेरी भी बढ़िया है जो मेरी जिंदगी में तू आया। अरे मन्ने कदे तू छोड़ के ना जाइए। पागल है के? सात जन्म ती साथ निभाऊंगा तेरा। बस तू है ना मेरे कहे में चली जाइए, अपनी पूरी जिंदगी हसीन हो जाएगी। तू चिंता ना करे, जो मांग में सिंदूर है ना, यो चाहे मैं उसका नाम का भरती हूँ, पर मेरी आत्मा है ना, वा तेरे भीतर है। कदे तू अपना दिल के ऊपर हाथ रख के पूछिए, तेरी रूह मां तै बस एक आवाज आओगी, रवीना। सही कहे यार रवीना, तू मेरे रोम रोम में बस रही है तू। इसे बात पे हो जाए एक और मुलाकात, मूड भी बन रहा है आज तो। चला। चाल। आज। अरे बावला, तेरी जिंदगी तै तो मन्ने एक बीमारी काटी है। हाँ, निकल रहा हूँ बस। फोटो भेज दी उसकी। हाँ, ठीक है, मैं चेक कर रहा हूँ। आप तो नू कहो थे, और दिन रुकूंगा। शहर में कितने गुनाह हो रहे हैं, तन्ने बेरा भी है? बेरा। हाई अलर्ट चल रहा है। अरे इमरजेंसी जाना पड़ रहा है मन्ने। इब अचानक इसी के इमरजेंसी आ गई, मन्ने बता दो। एक अपराधी है जो सरेआम खुला घूमण लाग रहा है। उसने चार छोरियां मर्डर कर लिया। ये उसकी फोटो वायरल हो रही है। दिखाइयो, इसा यो कौन है जो अपनी माँ ने शेर जाम रख्या है? यो। क्या हो गया? ना कुछ ना, जमा शरीफ सा दिखे है, इसके हाथ कोनी कंबे। मेरी बात सुन, तू अपना ध्यान रखिए, ठीक है ना? कोई भी रात में दरवाजा खटखटावे, 112 पे या मेरे धोरै कॉल कर दिए, ठीक है? तन्ने कुछ भी लागे ना गलत होता तो मेरे तै बता दिए। अरे देख, माँ थी ना, जब तक मन्ने कोई चिंता ना थी, इब तू घर पर अकेली रहे ना, मन्ने दिन रात चिंता रहे। मैं जल्दी क्वार्टर लेके तेरे साथ ले जाऊंगा। हाँ स्याणा, मन्ने ले चाल, मन्ने कोन रहना अड़ै। ठीक सै, चलो भाई, मेरे को फोन कर दी, ठीक है? रवीना, यो तो रोहित है और तू इस आदमी के ऊपर भरोसा कर रही थी जो एक अपराधी है। तन्ने बहुत बड़ी गलती कर दी और इस गलती की रवीना, क्या हाल है? रोहित। भूल गई? तू अड़ै घर में के करे है? मेरा ही तो घर है यो, मैं कद्दे भी आऊं, कद्दे भी जाऊं। तेरा घर कोनी यो, यो घर मेरा है। मन्ने तेरे बारे में सब कुछ बेरा पाट गया। बहुत बड़ी गलती होगी मेरे तै, जो मन्ने तेरे जिसा अपराधी के ऊपर भरोसा करया। मेरी बुद्धि भ्रष्ट हो रही थी। ओहो, तो इसका मतलब तन्ने सारी बात का बेरा पाट गया? हाँ, सब किमी बेरा पाट गया। और इब्बे मैं मेरे धणी धोरै फोन मिलाऊं हूँ। तन्ने दाम बेरा है के वो पुलिस में है। और इब तू बच कोनी सके, घणी दूर कोनी गया होगा, इब्बे फोन मिलाऊं सूं। सुणे, के बतावेगी तू तेरे आदमी ने? अगर तन्ने खुद कहा था उसकी माँ मार दी। हाँ, मैं मानू हूँ, मेरे तै वो इतना बड़ा गुनाह होया है और उसकी जो भी सजा होगी ना, मैं भुगतण ने तैयार हूँ, पर छोड़ूं मैं तन्ने भी कोनी। छोड़े तो जब की ना, जद मैं सबूत छोड़ूंगा। अगला ने बताण जोगा कोनी। ये बताया ये उसने, के बताओगी? लग गया पांचवा नंबर है, तड़के एक और अखबार में खबर आ जाएगी। अरे कह तो एक सरप्राइज और दूं। सरप्राइज? बता, के कहना चाहवै तू, बता। तन्ने नू कोनी बूझी, तेरी माँ क्यों मरी थी? मेरी माँ का तेरे तै के संबंध है, हैं? हार्ट अटैक आया था, अक ल्याया गया था? बताओगा? बता! कित रहगी? आधा घंटा होया फोन करी, आई भी कोनी है। आड़े बैठा के छोड़ दिया। हाँ बोल, के काम था? रुक जा 1 मिनट। तन्ने बेरा कितना जरूरी काम छोड़ के आया हूँ, रुक जा 1 मिनट, तावली बता। तो यार आराम तै बोल ले, इतना छो में क्यों हो रहा है? मन्ने कोई गलती कर दी के? अरे यार, दिमाग खराब हो रहा था, ऑफिस में काम इतना था, वो सारा गुस्सा तेरे पर उतर गया। यार मैं तो न्यू सोची जणू मेरे तै ही कोई गलती होगी। ना ना, ऑफिस की भसड़ थी। बता तो क्यों बुलाया था? यार, माँ नै शक हो रहा है मेरे ऊपर, और आज मेरे तै कहवै थी, न्यू बोली आराम तै कहूँ हूँ, समझ जा ठीक सै, ना फेर छोरां नै बताऊंगी। जिस लाइन पे तू चाल रही है ना, मन्ने बेरा पाट रहा है, और जो उसने बेरा पाट गया ना, तो मैं मर जाऊंगी। रोहित, मैं तेरे बिना कोनी रह सकती, और अगर मैं उसने छोड़न लाग रही हूँ ना, तो सिर्फ तेरे खातर। आपां दोनों अपनी एक न्यारी दुनिया बसावां, पति पत्नी का बंधन में बंध जावां। तो फिर इसमें चिंता करने वाली कौन सी बात है? एक नंबर की दवाई ला के दूंगा, मीठा जहर, असर करेगा आराम आराम तै, अगली नै बेरा भी कोनी पाटै। मतलब तू के कहना चाहवै है? मैं मेरी सासू नै मार दूं? और के, मारनी तो पड़ेगी। अगर उसने नहीं मारा तो वो अपने बीच में रोड़ा बनेगी। रोहित, पागल हो रहा है के? इतना बड़ा कदम थोड़ी ना उठाना है। अगर जे इतना बड़ा कदम ना उठा सके तो फिर भूल जा मन्ने, रह उसे गैल। देख रोहित, छोड़न की बात ना करे, तन्ने दाम बेरा है, मैं तेरे बिना कोनी रह सकती। देख स्याणी, फिर यो कदम तो उठाना पड़ेगा, वा तो अपना रास्ता तै हटानी पड़ेगी। इब मन्ने बेरा है, तू मेरे बिना कोनी रह सके और मैं तेरे बिना। Our new बता, वो रुपये गेर दिए थे के? यार, सुबह ही तो फोन पे करे थे, चोर चोर के 40,000 इकट्ठे हो रहे थे, इतने ही थे। रोहित, तू कहूगा ना, मैं उसे ढाल कर लूंगी, बस तू मन्ने छोड़न की बात ना करिए आज के बाद। बस तो बुढ़ी ने खत्म कर, और तू आड़े बैठ, मैं वा दवाई लाऊं, उसकी चाह में घोल घोल दी जाइए, बेरा भी कोनी पाटेगा। 15 मिनट में आया। जल्दी आइए। ठीक है। आवां बेटा इब्बे बराती, तन्ने बटेऊ बनावांगे। जब मैं तन्ने थाना में ना ले गया, क्योंकि तेरा इलाज जरूरी था। या मारपीट तो बहुत कम सै, थाने में चालिए, फिर बताऊंगा मैं। मिल गया। साहब, यो बिठा क्यों रखा तुमने इब तक? इसकी खूब खातिरदारी कर रखी मैंने। खड़े हो, खड़े हो, खड़े हो, खड़े हो। बोल इब। तन्ने के मिल गया मेरी जिंदगी खराब करके, हैं? जो तन्ने मेरे गेल करया है ना, मैं किसी आदमी पे भरोसा भी नहीं कर सकती। ना, के कह था? प्यार करूं मैं तेरे ते, प्यार करूं मैं तेरे ते, यो हो प्यार, हैं? कितना तेरी जिंदगी खराब कर दी, के मिल गया तन्ने? साले, ये भी हंसण लग रहा है, हैं? मैं तो न्यू कहूं, सरकार तन्ने ना तो फांसी दे अर ना उम्र कैद दे, बल्कि तेरे हाथ पैर काट के तन्ने चौराहे पे बिठा दे। या तो तेरी किस्मत आच्छी थी, ज्यातै तू बच गई, नहीं तो नहीं बेरा पाटदा 1 मिनट की कीमत के हो है। देख यो तेरा भाई खड़्या, यो भी आज नू पूछदा, तन्ने मेरी बेबे क्यों मारी, किस तरह मारी, कितनी तड़पी। तन्ने एक बार भी कोन्या सोची के? तेरे भाण कोन्या थी के? हैं? इसके भाण तो कोन्या थी। इसका ना, मार इसको। मैं मारूंगा इसका। ये हंसण लाग रहा है, बेशरम। बाबू, जी तो मेरा नू करै है। भाई, इसने ना, बड़ा खत्म कर दूंगा आज। कानून अपणे हाथ में नहीं लिया गया। तेरा इलाज तो थाने में होगा। तेरे माँ बाप जब तेरी याद नहीं दुआती ना, तो मन्ने कह दिए। इसके के फर्क पड़े था? के बेरा किसकी नाजायज औलाद है या, जो ये कुकर्म करता हांडै यो। सनकी हो है बाबू, इसा किस्म का कोई लिहाज, कोई शर्म कोनी होती। इस निगाह ठा के ना देखै। मैं तो नू कहूँ साहब, इन्हें ना जेल में ले जाण के बजाय अर किते काट पीट के ना गेर दियो, छूट जाएगा, बेल पा जाएगा। पर जनाब, इस तै पहले हम और कुछ कर बैठां, इसने म्हारी आंखां तै दूर ले जाओ तो। चल, चाल, चल। इसे भी हैवान है इस दुनिया में जो किसी की भाण बेटी। चुप हो जाओ आंटी, नू ना करो। और देख लिया बेटा, ये हो प्यार के चोचले जो आज इसने करके दिखाया, लेकिन बाळकां के समझ में ना आवै। जिस टाइम उन पर बीते है ना, जिद उनने बेरा पाटे सै, अक के के कहाणी होया करे। आप चुप हो जाओ, गलती तो काजल की है, जो नुए ऐरा गैरा ना तो गैरा पर उसने भरोसा कर लिया। कम तै कम तेरे कानी तो देखणा चाहिए था। आज एक भाई होंदा, बाप जिंदा होंदा, तो आज वा भी जिंदा होंदी। पर किस्मत ने जो मंजूर होया करे, वो हो के रहा करे। मेरी बेटी काजल का कोई कसूर ना था, वा तो इसकी जालसाजी में फंस गई। नहीं, मेरी बेटी जिसी और अच्छी कोई औलाद ना मिले। काजल। आंटी। आंटी, चुप हो जाओ। काजल। देखो, मेरी बात सुनो। कसूर तो यो ही है ना, माँ बाप तै बढ़ के दूसरा भरोसा करे। तूने एक बार भी कोनी सोची होगी, अगर तेरी माँ से बात करे एक बार में, तो आज काजल जिंदा होती। ये आजकल के बाळक इस प्यार के चक्कर में पड़ के माँ बाप ने भूल जा है, अपने परिवार ने भूल जा है। आंटी। अरे उनने पाल्या है, पढ़ाया है, लिखाया है, ओड कर दिए, अर फिर वही गलती करे। बेटा विक्की, यो बचना नहीं चाहिए। बस मन्ने एक बार सरकार तै न्यू कहवा दे, मैं इसका गला अपणे हाथां तै दाबूंगी। आंटी। मैं इसने अपणे हाथां तै मारूंगी। तम नू बताओ ना, यो काम मैं कोनी कर सकूं था? मेरी भी तो भाण है, देखियो, मैं कर सकूं था, पर वो मन वाली बात है, कानून अपणे हाथ में लेने का क्या फायदा? काजल तो उल्टी आवै कोनी, अपणे आप ने तो संभाल लो आप। जरूर मिलेगी। तेरी बेटी के गुनाहगारां ने सजा जरूर मिलेगी। हम सारे तेरे साथ हैं। या बात ना भूलो, जो पुलिस है उसने पकड़ के लेके आए, उसकी लुगाई और माँ भी मार रखी थी उसने। सोच के देख, वो तो पुलिस आला था, उसे के नाक के तले और उसे के घर में के तो के होण लाग रहा था और उसने बेरा भी कोनी पाट्या, तो वो के छोड़ देगा उसने? हो जाओ।